दुलानी मां पेरे पुत्र बनवाए मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु पोयम पढ़ी हुनजो नालो आहे हिकिड़ी हुई बानी सनाम जी हुई नान साढे दर जी हुई डानी साकुते जी हुई काकी साची तेजी हुई चाची सबोरे जी हुई भेण ससरे जी हुई सेण सब पोपड़ा जी हुई पुफी सामा कोड़े जी मासी साबी सेड़ा जी सस जिंदे हले न कंजो वस एक रानी हुई सियाणी जंहिंजी हुई वाणी